सुनिए नीतीश चाचा भर दम पिए दी पियले में बाटी हमर खुशी हो ये नीतीश चाचा। का हो भाई लो नामे खातिर बन करे बड़ा नीतीश चाचा कहाँ दारू नहीं मिलो। हाँ हमरा गांव टोला में बा कि पूरा टोला गांव जवार में दारू मिलता। तो खबर हो गया पूरा टोला महल में। हाँ बा झूलन चाचा एगो बारन ये नीतीश जी ई का बिहार में अब होता। हाँ कि सर्वे के नाम पर लूट पाट होता। कि सर्वे के नाम पर लूट पाट होता। ये नीतीश चाचा ई का बिहार में अब होता। हाँ तो काल्हे तो मार भइल बा बुझे कि मार पटीदारी में मार कर ले बरस उ ओकरा के मरले बा उ ओकरा के मरले बा कहता ए झरी के ना काहे मारत तारी उ कहता ए झरी के ना वही में तो चाकू पिस्टल निकल गइल बा। काल तो गोलियो लाग गइल बा एगोरा की आ एगोरा के चाकू लाग गई। अब तो उहे गइलन स नौ में गइलन स हॉस्पिटल में इलाज भइल तो वही में सुन लो हम कहतनी ओ मैडम। हां तो मार तो होइए गइल बा मार में केंग हम कहनी लय में ई सुनी लोग। हां ध्यान से सुनी लो कि पंचायत कईल बार भइल थाना एफआईआर भइल हमरा घर से इनका घर से लाठी लाठी मार भइल। और ये मुझे तो अपनी कुर्सी खतरे में लग रही है कि जनता लोग के बुझता निरौआ बुरबक कि जनता लोग के बुझता निरौआ बुरबक। ये नीतीश चाचा काहे नहीं कि दे देता नी रिजाइन। ये नीतीश चाचा काहे नहीं कि दे देता नी रिजाइन। कि रउआ चलते पूरा देश बाटे परेशान। कि रउआ चलते पूरा देश बा परेशान। ये नीतीश चाचा काहे नहीं कि दे देता नी रिजाइन। मुझे तो अपनी कुर्सी खतरे में लग रही है जनता के मांग बाटे कही गो मांग। जनता के मांग बाटे कही गो मांग। ये नीतीश चाचा दे दीना जल्दी रिजाइन। बिहार के लड़का के यही में बताई कि बिहार के लड़का के हमारे बिहार पुलिस के नौकरी लिख रहा वही में तो पेपर लीक हो रहा पेपर निकल हमार माने बुझ जाई पेपर लीक हो रहा हम पास ना बनी। यह तो बात बा नीतीश चाचा के सरकार में यह होता। यही से हम कहले बनी ये नीतीश चाचा रुआ अब दे दी रिजाइन।